चल रे दादा, काम धंधा लागे हों, बढ़िया बाई जी हा रांध गढ़ के रखे होही, अउ घर में जाहूँ, गरमे गरम भात साग ला खाहूँ, अउ तनिया के मस्त आराम करहूँ। चल, चलना चाहिए घर डहन, का पोजीशन हे ते। दे पानी वानी दे तो, भूख के मारे साले दिमाग खराब हो गे हे, गोड़ हाथ ला धोहूँ, एकदम गर्मी गर्मी लगत हे। पानी दे ते गिलास हो। अरे, ये साले डौकी कैसे एकदम अंते तंते। अरे पानी दे रे, अरे काम धंधा ला आत हों, कहीं पानी वानी देबे मोला लक्ष्मी। अरे, ये साले ला मारे नहीं हों, पीटे नहीं हों, ना छुए नहीं हों, मुंह कान ला मार, फुग्गा सन फुलो के बैठे, तब मोर दिमाग ना साले अंते तंते खराब हो जाथे। ते ना सोच बाय रहे कर बता देंव। अरे पानी दे ना, खाना दे ना बाव। अरे कोई जवाब ही नहीं साले ला। का तो सर्दी धरे, बुखार हवे, टाइफाइड हो गे, मलेरिया हो गे। अरे बता ना बाव। कुछ नहीं होय मोला। तैं मोर ऊपर आजकल बिल्कुल ध्यान नहीं देवत। अरे पगली, तोर का चीज के कमी ते मैं तोर ऊपर ध्यान नहीं दूं? अतना सुंदर आय मोर बाई हावस, तोर सब शौक पानी ला मैं पूरा करत हों। अउ का चीज चाहिए तोला? का पूरा थस? अरे टिकली, फुंदरी, खिनुआ, चूड़ी सब तो ले हों, लच्छा मच्छा। आय अतना बढ़िया मैचिंग मैचिंग के ड्रेस पहिनत हस, तोला अउ का चीज चाहिए रे डौकी? मोला ब्यूटी पार्लर जाना है। कहाँ जाना है? ब्यूटी पार्लर जाना है। कैसे निपोर के ब्यूटी पार्लर जाना है कि वहाँ जाके दाढ़ी में बनवाबे रे? उल्टा सीधा बात कर सकते हैं। मोला मेकअप करवाना है, आईब्रो बनवाना है, तैं जानथस का होथे तेला? अरे आईब्रो बनवाना है, मेकअप करना है, ये सब चीज के बहाना वाला छोड़ दे। अरे दादा, हमर देहात में ते तोर ये भौंह बनाना है, मेकअप कराना है, ये सब सज धज के ते कहाँ जाबे रे डौकी? गांव के नहीं जाना, मैं शहर वाली हूँ तो शहर कस रहिथंव, मोला गांव से लेना देना नहीं है। देख, उल्टा सीधा ना आलर पालर के नाम भला मोर कर मत ले। अगर ते ऐसे कहिबे ना, ये करहूँ, वो करहूँ, ये सब चोचला है, हमर गांव में नहीं चले, बता दे हों ना, है ने? सोच बाय, मोला खाना देना है ते दे, नहीं तो बोल, फिर नहीं साले फिर वो मंतब होगा ही नहीं। एक दो हाथ पीट पाट दूँ, बता दे। मैं जाहूँ च जाहूँ च, अगर तैं नहीं देबे ना तो मैं अपन मइके रह। अरे, अरे, पार्लर जाबे च वो? हाँ, मैं ब्यूटी पार्लर जाहूँ, मतलब जाहूँ। अउ तोला भूख लगत हे ना, तो हेर के खा ले। हे भगवान, बड़ा समस्या है दादा। डौकी भी साले मिले है, आय, रहा तो पति देव काम धंधा म गे है, खा लीही, पी लीही, बने सुग्घर ढंग के बातचीत ला कर लेबो। ये नहीं है, ये साले है, मोर पेट ह भूख में मरत है, अउ ये पार्लर जाके शौक पानी सधिया है। मर गेंव रे भगवान, या 2 घंटा आय मोला घर में बैठे हो गे हे, न भातो नहीं देत हस, न कुछ कहीं करत हस। अरे सुनबे रे लक्ष्मी, का कहत तेला, ऐसे करबे, ये मोर काम के जो ड्रेस है ना, मैला गे रे पगली, एला थोड़ा जल्दी से कांद धो दे देबे। अउ आज शाम की ना, अरे हाँ तो बोल रे लक्ष्मी, अरे तोर बर कहीं मैं चिकन उकन लाहूँ, बढ़िया चिकन ला बैठ के दोनों कोई मस्त फर्स्ट क्लास मौज मस्ती करके खाबो पीबो, है ना? ओकर बाद ना मैं तोला बिलासपुर ले जाहूँ, पिक्चर उच्चर देखबो। अरे हाँ तो कह रे, ये साले डौकी कैसे रे, कोई बातें के ध्यान नहीं रहे। अरे दादा, अरे कुछ बोल ना रे डौकी, अतिक चिल्लात हों तो एक ठन के साले जवाब नहीं है। का बोले मैं? अरे काय बोले हो? मैं कहत हों, हाँ, हूँ, नहीं, ऐसे हो गे। कोई चीज के तो कमी करे हों का? पूर्ति नहीं कर सकत हों का? ले, बता ना रे। मोला कुछ नहीं बोलना है। अरे, ये तो अब तो मोर पाछू पाछू मोर दिमाग ला काबर खाथस? अरे काबर नहीं दिमाग ला खाऊं? साले भूख के मारे मरत हों। हाँ, कभी बाहरी बारत हस, अरे कुकरी, मछली, अंडा, जेन खाना तेल बोल, मैं ला दूं। आय, कहा तिहन कोई जवाब नहीं है। मैं काम में जाहूँ, मोर कपड़ा लत्ता ला धो धा दे कहत हों, कोई जवाब भी नहीं है। आय, अरे हाँ हूँ, नहीं, मुक्का जैसे रहे रहिबे, ते गाँव में मुँह फुलो बैठे रहिबे। तो आज तक के साले हाथ नहीं लगा अपने डौकी। तोर हिम्मत है तो हाथ लगा के दिखा। अरे, अरे, ये साले कोई डौका ल मारे बर तुम के का रे? आय, उल्टा सीधा बात कर। ते सोच में रहा रे, मैं कहा तेकर जवाब ला दे, नहीं तो फिर मोर से बुरा कोई नहीं होही ना। मैं बतलात हों, तू साफ साफ बोलत हों। अरे काय बात है, स्पष्ट फोड़ के बोलना रे। तोला बोले रहे ना कि मोला ब्यूटी पार्लर जाना है के, ओ बात तोर दिमाग में नहीं आई थी। मर गेंव साले, ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर। अरे ददा, हमर घर काय चीज के कमी गा? खेती बाड़ी, अब ये देहात में कदे डौका ले यहाँ ब्यूटी पार्लर जाके मुंह कान ला देखाही, मोर समझ में नहीं आथे। साले कंफ्यूजन में मैं पड़ गेंव। आय, अतिक सुंदर बन के का करबे वो? ये तो प्राकृतिक देन हे। बहुत सुंदर तू दिखत हस लक्ष्मी, गोठिया ले बता ले रे। अतिक बार मोर आत्मा ल मत तड़पा भाई, मैं तोला बार बार बोलत हूँ। अरे जो भी कहना है, ओला मोर से बोल ना पागल। तो बोले तो हंव गा कि मोला ब्यूटी पार्लर जाना हे, ओकर 10 बार कहंव तोला। तैं मोला ब्यूटी पार्लर जाए बर हव कहिबे, तभे तोर से बात करहूं। अब मोर पाछू पाछू मत घूम, मोला 10 ठा काम हे, समझे? देखत रे साले डौकी, आय, आज ड्यूटी नहीं जाहूं, नहीं जाहूं, चाहे कुछ भी हो जाए, चाहे नौकरी छूटना क्यों पड़ जाए, आय, आज तो ना, आय, ते कैसे ब्यूटी पार्लर जाथस, तेला महूं देखत हंव, नहीं त मैं बाप के बेटा या ते बाप के बेटी होबे रे साले, तोर हिम्मत ला देखत रे साले। ढोल ढोल मन का झगड़ा होत का बे करिया? महूं के लगत हे यार, समझ गे। सुन ना, हाँ। ना मोका देखे, मोका ना डौकी डौका झगड़ा देखे में भारी मजा आथे। महूं ल तो आथे। लेकिन समझ नहीं आत हे, अभी अभी तेकर बिहाव हे। हाँ। काहे डौकी डौका लड़त हे? मोला तो लगथे ढोल ढोल ह ना फोटो सोटो पकड़ा गे, नहीं तो कुछ हो। अरे का मैं का पता? ढोल ढोल ऐसे भी डोकरा हो गे, समझ गे? हाँ। डौकी जवान हे, लगत हे ओकर डौकी कोखर तीर बात वात करत रहिस होही ना, त ढोल ढोल पता चल गइस होही। तैं को मोला धोखा देथस अइसे कहिके। हाँ। वही बात झगड़ा होत होही। देखथन, लुका के सुनथन। सुन ना, हाँ। चल ना, कहूँ ढोल ढोल को अपन डौकी छोड़ही त मैं लड़ाई झगड़ा बात आहे। चल। देखा तो साले ला, आय, काय, कहाँ जाबे तेला? अरे। जय राम। जय राम ढोल ढोल, अरे कहाँ जाथस सहाय? अब भारी आवाज आथे तुंहर घर ले, अब पूरा उहाँ तक रोड तक सुनाथे भाई। चल आ ना, बैठो ना, बैठो ना, बैठो ना, बैठो, बैठो। आ ना, बैठ ना, बैठ ना। करिया, हाँ? बात अइसन ढंग के भाई, अब कोई ल बताबे तो शर्मिंदा तक लग जाही। अरे ददा, अतिक जल पारा बस्ती गांव घर में हवन, है नी? हाँ। आय, बढ़िया सुख शांति से अपन अपन किस्मत के कमात हन, धमात हन, सब अपन अपन घर दुआर ला देखत हो, महूं अपन घर दुआर ला देखत हों। हम तोहरो घर के देखत रहिथन। हाँ, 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 हाँ। अउ घर वाली तको ला। आय? अरे मतलब ख्याल अउ रखथन गा। अच्छा, ख्याल रखथो। हाँ, यही गली ला जात रहिथन। हाँ, अब बात अइसन ढंग के भाई, हाँ। ये हमर गांव में आय, अब हम मन ग्रामीण ब्लॉक में बसे बसे हवन, इहाँ कोन हे देख रेख सुनना वाले, गाँव में घर के आदमी मन देख सुन करथे गा। हाँ। अब मोर डौकी आहे, शहर ले आए हे। कोन आहे? मोर डौकी शहर ले आए। शहर ले आए। शहर ले आए भाई, हाँ। अइसे देहाती में हाथी नो हे, हाँ। शहरिया बाई हे। हाँ। अब जइसे मैं ड्यूटी से वापस आत हूँ, मुँह फुलो के, देन पानी देन गोड़ हाथ धोहूँ, भूख लगा देन भात देना वो, हाँ। चीट ना पोट, तब मोर दिमाग खराब हो गिस हे। मार दिए। मारे नहीं हों गा, आज तक के हाथे नहीं लगाओं भाई ओला। वही तो गलती हे। हाँ? वही गलती में। देते दू हाथ सब कैसे ओकर उतर जातिस नशा। अइसे का? तब पूछेंव का प्रॉब्लम हे करके अउ पूछेंव, आखिरी में काय कहिथे बताओं? हाँ। हम पार्लर जाबो कहिथे। मेछा उछा जाम गे का ढोल ढोल? अरे नहीं, वो आँखी का भौई या मौई, अब हम मेकअप करहूँ तैं कहिथे। छुपात होबे भाई। माँ कसम। तोरे संगियन हम एके पारा के है ना। हाँ। मेछा ओछा थोरे जाम, आजकल के डौकी लोग मन के देखबे मेछा ओछा ओती भाव वाव ओती, अरे दादा भारी बाल वाल चुंदी उंदी जाम देथे। अरे मेछा दाढ़ी कुछ नहीं भैया, नहीं है। वो भाव बनाहूँ कहिथे, मेकअप करहूँ कहिथे, मोर डौकी तइसने चम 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 चमकत हे, ओला का जरूरत हे पार्लर जाए के? त एला बनवाए के मतलब हे का हे, ढोल ढोल? तैं आज तक बनवाए? नहीं बनाओं भैया, मैं जानबे नहीं करों। दाढ़ी मेछा छोड़, आज तक हम कुछ नहीं बनवाए। कुछ नहीं बनवाना, वो सारी भाव बनाहूँ कहिथे। ये तो गलत बात है। गलत बात ही नहीं। अब मोर खाए पिए नहीं दे हे, हैं? अब मैं जाके रहूं, जाके रहूं कहिथे। मैं कहूं, "कैसे ते जाबे? तेला महूं दिखत हों, नहीं तो साले ते बाप के बेटी होबे, नहीं ते ढोल ढोल बाप के बेटा होही," कहिके महूं देखत ओकर इंतजार करत हों। हाँ। तैं नहीं लेगबे, मैं लेग जाहूं। कहाँ? नहीं, मतलब, ब्यूटी पार्लर कहूँ तोर घरवाली जाहे, तोर संग नहीं जाहूँ। नहीं, नहीं गोठियात बात। हाँ यार, हताश तो भी कट डरत हे साले ला, एक आध बात हो गए हैं। ऐसे नहीं करना चाहिए का? सुन है ना भाई? हाँ, बता ना। हमर गांव में मैं आज तक नहीं देखे हूँ ब्यूटी पार्लर, तो कोखरो घर नहीं होहे, मैं नहीं जानत हे पार्लर। नहीं है भैया, नहीं है, हाँ, नहीं। अब वो हा शहर वहर में जाही तो अलग बात है, शहरे लेगेल कहाथे मइके ना। हाँ, हाँ। तो देख, ये सब जानही तो का कही? तो ओकर डोकरा समझ, ये डौकी के संभरात हे, अपन खुद डोकरा हो गए हो। अब मोर बेइज्जती हो जाही साले। बेइज्जती हो जाही। हमरो बेइज्जती है। अरे, हमर संग किंदरत हस तैं। हाँ, हैं? हाँ। नहीं हो हमर बेइज्जती का? होना चाहिए। तो हम मुंह देखा कभी नहीं रहा। नहीं, नहीं वो। हैं? हाँ। तो मत ले। नहीं लेगों ना? मत ले। नहीं लेगों, तब भूख मर जा। हाँ। लेकिन मत ले। नहीं लेगों, अरे पक्का भैया, ये ढोल ढोल की जुबानी है। हाँ। नहीं लेगों ना, भेजों भी नहीं ओला। वो कइसे जाथे तेला मैं देखत साले ला। नहीं यार, अतके सुंदर हे तेला बनवाए के मतलब समझ नहीं आय साले, का काला बनवाहूं कहिथे, मैं कंफ्यूज में पड़ गया हूँ साले। हाँ, भौजी के बला, हम समझाब। हाँ? भौजी के बला, हम समझाब। कहाँ रे डौकी रे? का होगे तोला? देखत हस भाई, देखत हस भाई। सुन ना। हाँ। ये कहत रहिस हे कि मैं आज तक हाथ नइ लगाए हूँ कहत हे। हाँ। उही एका दोंगत होही। महूँ ला लगत भौजी हे। मारत होही, है ना? ता? तहीं बात कर, तहीं बात कर। का बात करना रे तोला? अरे। चाय बर, चाय बर कहि ना, चाय बर, चाय बर, चाय बर। अरे दोस्त यार मन सगा मन आहे, बढ़िया बइठे उठे बर पारा मोहल्ला के आदमी आहे, रोज आथे का? नहीं आय, है नी? कभू काल आगे बइठे उठे बर, अरे चाय वाय के बनाना चाहिए पगली, चाय रे। नहीं बनाओं मैं चाय, तोर दोस्त यार हे ना, तोर पारा मोहल्ला के, तैं बना खुद। अरे सुनबे कुछ ना। का सुनों मैं हा? तोला बोले हंव ना, मोर से ऊंचा आवाज में बात मत करे कर कहिके। अउ जब दू चार झन मेहमान रहिथे त मत चढ़े कर, समझे? नहीं तो फिर तोला अच्छा बताहूं मैं हा। ठीक है लक्ष्मी, ठीक है, ठीक है। मस्त डौकी पाए ढोलढोल। एक नंबर। ए जिंदगी में तैं तर गेस तैं। ता। उबर गे। उबर गेस तैं। उबर गे। मैं उबर गया। हाँ। उबर गेस तैं। अउ यही चलते मैं अपन दाई ले कहिहों, एसो मोरो बिहाव करिहो कहत रहिस हे। हाँ। हौ। मैं कहिहों, ब्यूटी पार्लर वाला डौकी मोके चाहिए नहीं, मैं कहिहों। भले से कुछ भी रहे, मोरे से रहे, करिया रहे, जो भी रहे, जइसे रहे, मोर से रही तो फिर का मतलब, ब्यूटी पार्लर के ज्यादा जरूरत पड़बे नहीं करे। गोरी नारी मन ज्यादा जाथे, देखे कतका सुंदर तोर डौकी, ओकर बाद भी ब्यूटी पार्लर जाए मरत हवय। पार्लर जाके ये कोन ला दिखाही गा? अब देखे बर तो कहे जाए, देखाए बर तो हमी दुनों झन हन, अल्ली अउ दिल्ली मा। अउ पारा बस्ती मा अउ होहे अलग बात हे। हाँ। हाँ, लेकिन खूबसूरत हे तोर डौकी। मस्त हे। भाई, ब्यूटी पार्लर के जरूरते नहीं हे, बता तो। हाँ। गोबर चुपरही ना, तभो एकदम खूबसूरत। ले रे, तभो मैं जाहूँच, जाहूँच कहिथे जी, मैं का करों, का नहीं करों, तेला तिही बता भाई। तोर डौकी के इज्जत, मतलब ओखर ब्यूटी पार्लर जाए के इच्छा, हाँ, हाँ। एक कति तोर, हाँ। तोर इज्जत, अउ तोर इज्जत में हमू शामिल, पूरा पारा बस्ती के हन भाई। नहीं जान देंव, मतलब नहीं भी जान देंव। देख, हाँ। ब्यूटी पार्लर जाबे तहाँ पे धर्रा धर ले हे ना। हाँ। आज भौं बनवाहा, आईब्रो बनवाहा, मेछा बनवाहा, दाढ़ी बनवाहा, चुंदी कटवाहा। मैं तो मर गया हूँ। ब्लीचिंग करवाहा, ये करवाहा, सब करवाहा, समझ गए? अब तैं सोच ले तैं हा, तैं हा एक पुआ दारू पीथस के दू पुआ हमका पियाथस, 300-400 रुपया खर्चा आथे। तोर डौकी जाहे ब्यूटी पार्लर, एक के घाम 2000 न तोको नहीं पहुंची खर्चा न, तब मोर नाम बदल देबे। चीत हो साले जाही। चड्डी बर पैसा नहीं होही, ऐसे स्थिति आ जाही मोर। हमर रहत ले तैं चड्डी के टेंशन मत कर। हाँ। मोर दे खुद दू ठी चिरहा चड्डी हे, एक रुत एक ठन हो। एक ठी मोरो से हे। हाँ। नहीं, उहीच बात ला कहत हों गा, हाँ। स्थिति ल बतात हों, आ जाही। तहन वो लाइन ऊपर, लाइन ऊपर, लाइन लगा दिही साले ब्यूटी पार्लर के। ये जीबो खाबो, साग भाजी नून तेल लेबो, कपड़ा लत्ता लेबो, त सुख शांति से रहिबो गा। सारी जतना कमाना नहीं, ओतना पुतगौनी हो जाही, त कोन ह दिही जी? बात तो सही है, है ना? तो ऐसे करते हैं, समझे? आज जो भी जैसी भी लड़ाई झंझट होहे, अपन लड़की के प्रेम से समझाओ, ठीक है भाई? अब हमू जात हन, हमका समय होथे भाई, हमर संझा बैठे के। चाय वाय पी के अब चाय तो पी डारे हम। अब पी तो डारे, डौकी तो बनाइस हे, दू कप ए पीस हे, तीन कप मैं पिए हूँ, और चार कप तो तैं पिए हस। बिस्कुट चाय पिए साले। ये तो बिस्कुटो खाए, मिक्सचरो खाए। घमंडी नहीं। आज तक कभू ना होहे। पहली आत रहेन, हाँ। दूध के चाय पियत रहेन। अरे, 4-6 महीना म आत जी, हाँ। त दूध के चाय मिले। अब ते रोज के आत हस, जात हस, त का करबे, लाले चाले चाय ह सही है करके लाले चाय पिए, वही ला पड़थे पिए हन ना यार, करिया। ठीक है ना गाँव? पहली देखे हैं, ओमे टोस्ट मढ़ाए रहे, ओमे बिस्कुट मढ़ाए रहे हैं, वो सब का बीन के खा देत रहे। हाँ भाई, वो सही बात है। अब तोर घर में तो बिस्कुट, टोस्ट, मिक्सचर कुछ नहीं है। अब माढ़े नहीं, अब रोज के अवई जवई, मेहमान बन के अवई जवई में कहाँ कोई चीज ह बचथे गा? नानचुन लाई ह नहीं बचे, है ना? ये सब बात है भाई। अब ले अच्छा, सुन ना। हाँ। ए टूरा वाला ब्यूटी पार्लर मन टूरी मन जाथे का? मैं तो आज तक मोला समझ ही नहीं आते भाई, ये पार्लर ला टूरा बनाथे का टूरी बनाथे का डोकरा बनाथे, डोकरी बनाथे, मैं जानबे नहीं करूँ भाई। पूछ के देखबे ना, का है ना, हाँ। महू थोड़ा ना काम करे हों, ऐसे लगत रहिस हे, बीच में काम करे हों ना। गैस का? सैलून में काम करे हों, चुंदी उठात रहे हों। रहन ओकर से मैं राय लेके थोड़ा पूछताछ कर लेत हों, अगर अइसन बात होही तो बढ़िया बन जाही। काबर गाँवे घर के आदमी हस, अब कहाँ वहाँ शहर जाही जी। अब मैं हाँ, ऐसी बगराव तो को नहीं गोठ लेती होती। गुप्त रूपी, हाँ। ना कोई भनक पता मत चले करके। हाँ। ते वास्तव में ते ट्रेनिंग व्रेनिंग में गे रेहेस, पार्लर वार्लर कोर्स हम कुछ दिन करेस काम का? नहीं, नहीं करे हम, मतलब संग में ऐसे रहे हों गा, मतलब जान पहचान मतलब अनुभव है। थोड़ बहुत। तोर घरवाली के बना डरे हंव मैं, अंते के कत नहीं कह सकंव भाई। अइसे का? हाँ। त रहा ना, महूँ एक कन राय शुमारी कर लेतेंव, घर डाहन तो बन जतिस। अगर हो सकथे तो फिर पूछहूँ, एला डोकरी बनाथे, लइका बनाथे, डोकरा बनाथे, का जवान बनाथे छोकरा मन ह, एला पूछ ताछ लेथों, ओकर बाद में जानकारी दे दूँ। बैठो ना, 2 मिनट, हाँ। तोर डोकरी देखे हंव खुर्राटी ना, त मोका, मैं नहीं मजाक कर पा रहे हूँ ढोलढोल, मोका नहीं आय यार। हाँ? नहीं, मैं मजाक कर पा रहे हूँ। अरे यार। समझ गए? मैं साले गाँव के बात, अब मैं हा बिगड़ बुड़ाई जाही, फिर मार वार देहे तो का मतलब? अब गाँव के बात गाँवे तक ले सीमित रही जाही, अनई बनई वाली चीज हे, अउ कुछु नो हे कि कहत रहे हंव त ते मजाक करत हंव किथे। नहीं, नहीं, अब कइसे करूँ? तब मैं राय लेके पूछ लेथंव। राय लेके पूछ ले। ले चलो, ठीक हे भाई, ले ठीक हे। हाँ, ठीक हे। ले चल, ठीक। भौजी, ए भौजी, भौजी, कइसे का करत हस? कुछ नहीं, घर के काम करत रहेंव, बैठ। अउ भैया नहीं दिखत हे कती? गे होही कोनो डहर। अइसे। अउ खाना वाना बन गे का? बनात हंव दे। दे मेर भौजी, दे मेर बैठबो। बैठ। बता। अउ कइसे तोर मुंह फूले हे? का दुख ल गोठियाव नोनी? कइसे का होगे? तोर भैया कब ले कहत हे मोला ब्यूटी पार्लर लेग जा कहिके, त का गाँव के आस, का करबे, कइसे करबे, तइसे करबे, फलाना करबे, ढेकाना करके मोर ना माथा पिरवा डरे हे। अच्छा, मैं तो एदे अभीचे फेशियल वेशियल करा के आए हंव भौजी। कइसे दिखत? बने तभे चमकत हस गा। इहीच बात ला ओला कहिथंव मैं तो ओकर सब दिमाग में नहीं जावे। अइसे? अउ भैया कती हे त? मरे जाना यार, ओकर बातें मत कर तैं ह मोला। ले ना, मैं का बोलत हंव, मोर साथ चलबे, चल एक नंबर पार्लर ले जाहूँ तोला। हाँ। हाँ। सही में? सही में देख ना, मोर अत्ता अच्छा फेशियल करे हवय। लेकिन तोर भैया त कहत रहिस गाँव में कोनो ब्यूटी पार्लर नहीं हे कि? अरे भौजी, पहिले नहीं रहिस ब्यूटी पार्लर, अभी अभी एक झन सीख के आए ना, ते हा खोले, एक नंबर करथे। लेकिन मोला लेगबे का बहिनी? लेगहूँ ना, त मैं तभे तो तोर बर बताए बर आ रहे हंव कि तहूँ मेकअप वेकअप के शौकीन हस, भौजी ल बता दो बोल के। अब तैं मुंह फुला के बैठे, तोला तो भैया जान नहीं। का करंव? एक काम करंव ना, मैं चोरी लुका करके आहूँ, तैं मोला लेगबे, ठीक हे? अइसे? हाँ। अब भैया ल पता चलही त फिर मोला अरे, ओकर ते टेंशन मत ले, मैं ओला संभाल लेहूँ, ठीक हे? ले चल, ठीक हे, हाँ। मैं तो मैं ले जाहूँ। हाँ। ठीक हे। ले तो मैं घर के काम ला जल्दी निपटाए, हाँ। फिर मोला बला हाँ, हाँ, ठीक हे, हाँ। ले मैं जात हंव। हाँ, हाँ। अब तो ब्यूटी पार्लर जाके रइहूँ। ले जात हंव। अरे, कहाँ गे रहेस ना? मैं भौजी इहाँ तो गे रहेंव। भौजी इहाँ? भौजी इहाँ? कोन भौजी हो? अरे, ढोलढोल के ओकर डौकी नहीं हे? ढोलढोल के डौकी? हाँ। हाँ। ओखर इहाँ गे हे? हाँ। ओ का हे ना, हमर गाँव में नया पार्लर नहीं खुले हे? हाँ। सीख के आए हे? हाँ। तेकरे बारे में बताए गे रहेंव। देख, मैं फेशियल करा के हंव, तुहू ल बताहूँ बोल के गे रहेंव। ए, लेकिन तैं पहिली खराब दिखत हस ओ। बिना मेकअप के तो एकदम मस्त दिखत रहेस। हाँ। मेकअप करे के बाद देखत हस, कइसे दिखत हस? एक तो तोर मुंह दिखत हे डोमटा डोमटा ना, ये सब मेकअप के मोका लगत हे भाई। तो कइसे बात करत हस? मैं आजे फेशियल करा के आए हंव तो बोला। तभे मैं कहत हंव, काल अच्छा दिखत रहे, बता रे। काल अच्छा दिखत रहिस हे। देख ना वो। हाँ, सही बात हे, सही बात हे। सुन, ओखर डौकी ले का ब्यूटी पार्लर शिफ्ट करके तो खते बतात हस। अरे, मोर संगी जइसे ना, तोला बताए गे रहेंव कि हमर गाँव में काल क्या हे, तें तो संगी बरोबर हे। देख ना। हैं? ते करिया, ते ज्यादा बात करत हस, देख भाई। मैं ज्यादा बात नहीं करत, समझ गे? ते उठी जावा, जावा मत कर घर में। तोला का होथे? मैं जाहूँ, भागे मेला। अरे, टूरी ह का का बोल रहे हो? भौजी भड़कात हे लगत हे। भैया ल कुछ बताय ल पड़ही ढोलढोल ला। हाँ, ढोलढोल ला बोले ल पड़ही, समझ गे? हाँ। बहुत बेइज्जत करत हे वैदे, ब्यूटी पार्लर गे हंव कहत हे, फेशियल करन दे, मुँह आँखी में बरहटे बरहट हो गइस हे। भौजी का अच्छा खासा सूरत चेहरा बिगड़ जाहे। काल के टूरी सिखाही। चल तो ढोलढोल का बता। भौजी सिखाही। ते कइसे जात हस? मैं देखत हंव रे साले। ढोलढोल। अरे, सुन ना। हाँ। एक बात बोलों, नाराज तो नहीं होस ना? नाराज नहीं हों। मोका ना, मोका एक बात नहीं, चार बात, पांच बात बोल, मोका ते गारी देबे, मोका ते एक झापड़ मार तको देबे, तब मैं नाराज नहीं। एक बात मोला पूछना रहिस हे। हाँ, बता। अब साल में, हाँ। 6 महीना में, हाँ। 4 महीना में, हाँ। एक एक घाव आत रहे। हाँ। अब ये काय बार बार अवई जवई, थोड़ा सस्पेंस पड़ गे वही में। तो मोर पर शक कर। नहीं। अपन दोस्त ऊपर शक करत हस तैं। मोला तो खैर वइसे नहीं हे, लेकिन वो दिन दू तीन घाव तो आज जात देखत मैं अपन काम बुता के छोड़ के आए हंव। हाँ, अरे काय बात बर आहस? तोका बताए बर। काय चीज जी? अभी तोर घर मा भौजी के एक झन भड़का के गइस, ओ टूरी, सोना टूरी। सोना टूरी हे? हाँ। का भड़काइस जी? वो ब्यूटी पार्लर हमर गांव मा खुले का। मैं फेशियल करवा के, वो देखे ओखर मुंह आँखी में बताता रे डोमटा, ए बड़े बड़े। अइसे का? वो भड़का गइस हे? हाँ। हैं? जाबे भौजी, हाँ। हम दोनों झन जाएंगे, अइसे हाँ? कहत रहिस। ओकर अइसे तइसे कइसे घर ले निकलही? ओकर तो आज देखे नहीं हे, तेला देखा दूँ। मैं इहिच कर दरवाजा कर बैठे हूँ। मैं अपने चेहरे में ब्लीचिंग करवाई हूँ, हाँ। मेकअप करवाई हूँ, दोनों झन जाएंगे भौजी। ऐसे का? ले चल, ठीक है, अच्छा होगे भैया, बता दे, बने होगे, ते निकल रे। हाँ। तोका चकमा दे के। हाँ। दोनों झन जाहय। ऐसे का? रास्ता म छेंकब। ले कोंटा कांटी म बैठ के मैं देखत हूँ, आही तो निकलबे तो करही घर ले ना। अच्छा, ठीक। बढ़िया बताए भैया। हाँ। जात महूँ सपट के देखूँ, ले तहूँ मन निकलो भाई। हाँ, ठीक है। बड़ी बढ़िया रिपोर्ट बताए भाई। ठीक है। चल ठीक है भैया, ले जाओ। कहाँ हो भाई? पानी दे ना पगली। अरे का बात है, ऐसे ढंग के खुश नजर रहे कर रे पगली। तोर कोई चीज के कमी होन देंव का? बता ना, आय कतना स्मार्ट दिखत हस। तोर बर तो मोर जिए, तोर का बतावं यार। आय ऐसे प्रेम व्यवहार से रहिबो, तोर कोई खर्चा पानी ला तोर पूर्ति नहीं कर सकूँ का? स्पष्ट बता न पगली। आय ऐसने हंसी खुशी के साथ में जीवन यापन करबो ना, कतना फर्स्ट क्लास लगथे पगली। ऐसन में नर अउ नारी के मोहब्बत, प्रेम, माया बाढ़थे रे पगली। ऐसने हाँ जी, जानत हँव तैं मोला अति मया करथस, मोर मयारू घरवाला जी। अरे मोला तोर बर बहुत मया लगथे रे पगली। तोला एक बात बोलँव? हाँ, बोल ना पगली। सही बोलँव? बोल ना पगली, का बात है कोई? हैं? I love you. अरे पगली, मैं पहली बार, I love you मोर रानी। बहुत पसीना पसीना हो गया। हाँ यार, आज थोड़ा बस्ती तरफ थोड़ा दोस्त यार संग घूमत फिरत रहेंव ना, एकर कारण पसीना पसीना लगत हे। हाँ, काय बोलत रहे पगली? तैं कहिथस ना मोला अब्बड़ मया करथस कहिके। हाँ। मैं जानत हँव तैं मोला बहुत मया करथस जी। तब पगली? मोर बात ला मान ले ना, मैं ब्यूटी पार्लर जाहूँ तो थोड़ा बहुत, ज्यादा नहीं कहँव, थोड़ा बहुत दे दे, का का होय तेला दाना दाना। अब पगली, काहे ते ब्यूटी पार्लर जाहूँ के कहिबे, एक घांव जाना चालू करबे, एक घांव के 2-3 हजार रुपया खर्चा आ जाथे। अब ते हर हफ्ता 15 दिन, महीना में ते जाहूँ कहिबे, त ओतिक ओतिक हजार रुपया में कहाँ पूर्ति कर सकूँ? 2-3 हजार? हाँ? बोलिस तो 2-3 हजार लगथे कहिके? आय? 100 रुपया लगथे। 100-150 लगथे? मात्र 100-150? ज्यादा ज्यादा 200, ओकर ले ज्यादा नहीं लगे। ऐसे का? तो तैं मोर बर 200 रुपया खर्चा नहीं कर सकस? सुन ना पगली, जाए बर तो संग में तो ले जातेंव, लेकिन पारा मोहल्ला गली के मन देखही सुनही ना, ये अपन बाई पार्लर लेगत हे, ऐसे कहिके मोर बेइज्जती टाइप में लगही रे पगली। तो तैं का, मैं तोर बेइज्जती करहूँ तोला लगत हे? हाँ। अरे मैं वो अपन सहेली मन से चल दहूँ ना, वो सोना जानथस ना, सोना। अच्छा, अच्छा। हाँ, मैं ओकर ती चल दूँ, मैं तोर लंग नहीं जाऊँ, ठीक है? ले चल, तोरो बात रही, मोरो बात रह जाए। चल पहले खाना दे दे मोला। चल, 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 चल। भगवान, आधा घंटा हो गे भौजी, कतका बेर आही, कतका देर? भौजी, ए भौजी, काय? कतका टाइम लगा? ए दे, पर्स में धरा दे। जाना है कि नहीं तोला? चल, जाना है, चल। चल ना, चल, चल। अरे, 6 आ जाना चाहिए मोर में यार, रेरा से आ जा 6। दुनियादारी ल छोड़ भाई, जीतबे त पैसा कौड़ी ल दे देबे, लागत हस तेला। अच्छा से करथे भौजी, एक नंबर करथे तोला ना मैं काम ए, कहाँ जाथा भौजी? देती आना। हैं? कहाँ जाथा? हमन ना ब्यूटी पार्लर जाथन। हमर गांव कहाँ खुले ब्यूटी पार्लर? बता नहीं रहे ओ दिन, नया वाला खुले हवे। अच्छा। हाँ, वही जाथन। दोनों ही ब्यूटी पार्लर जाथा? हाँ। तहूँ जाबे के करिया निचट गोरिया बन जाबे, तहूँ फेशियल गोरिया हो जाबे। ठीक है, लेवा जावा। करिया गए। सुन ना। हाँ। ढोल ढोल के बात पता नहीं हवे। हाँ। चल, चल, आई, और कहा को बता ढोल ढोल। हाँ, चा। है ना? चा। खुश हो जाही निपोर। खुश हो जाही, लेकिन घर में सुते हे ढोल ढोल, इन जात हे को चकमा दे के, धोखा दे के जात हे कह जाए। चल। ढोल ढोल। हाँ? सुन ना। हाँ। अरे तोर डौकी अउ सोना जात हे ब्यूटी पार्लर। अच्छा। मैं अपन आँखी देखे हूँ मैं। हमू मन देखे हन। त का होइस? पता नहीं है। का होइस त? हैं? का होइस? अरे जाके मना कर। कस बे, साले हो, तुमन ब्यूटी पार्लर मोर बाई जात हे, 100-200 खर्चा आथे, 2000 लगही, 3000 लगही, 4000 लगही, ऐसे कइसे बोलत हस बे? सुन ढोल ढोल। हाँ। वो सोना जाथे ब्यूटी पार्लर टूरी। हाँ, हाँ। ओखर मुंह आँखी म पूरा डोमटा हो गे, दतका दतका बर डोमटा हो गे बड़े बड़े। अच्छा, पार्लर जबे। हाँ, पार्लर जबे। का? अउ भौजी के मुंह आँखी एकदम चिक्कन हेवय। अउ तैं ओकर ब्यूटी पार्लर भेजत हस। अउ ओखर अगर ना, हाँ, मुंह आँखी म डोमटा होइस ना, त तैं सोच लेबे ढोल ढोल। ये दादा, अरे साले, डौकी हे मोर, कमाई ल खात हे मोर। मैं कहूँ जो भेजों, चाहे मत भेजों, चाहे मुंह कान में डोमटा होय, घर के झगड़ा तैं करवा दे। कमीना कुत्ता, आज के बाद मोर घर में आइस ना, आज रात दिन झगड़ा लड़वात हस, सब तुंहरे मन के करस्तानी के वजह से मोर घर में झगड़ा लड़ाई होत हे। साले नहीं तो।